राम राम भाई सारे भाइयां ने, इस व्लॉग में आपका स्वागत है। तो आज मैं जाऊँ हूँ जूही, जो रोशनी खान है उधर। तो भाई दिखावांगे रास्ते में भी, जो चीज़ कोई नई चीज़ दिखे, थोड़ा चाल के भी दिखावांगे और इंटरव्यू भी करांगे। तो शेयर कर दे इतना वीडियो के लिए। तो मैं बाइक काढ लूँ। ये हमारा दीपड़ी है, दीपड़ी हेलो कर दे। जड़ लिया। तो अभी लिकड़ूं भाई, बाइक हवा। तो भाई है यो अपना जो है भाई मिस्त्री है, जो चैन सेट करने लग रहा है भाई। तो आगे का किमें नया होगा वो दिखावांगे भाई। थोड़ी दिक्कत आ गई थी तो मैं कहा भाई क्यों ना वीडियो बनाई जावे। तो भाई अपन घर तै जो वीडियो बनानी स्टार्ट करी थी और रास्ते में भी बनाई और ई पूछ गए हाँ रोशनी खान धोरै भाई। उसके बाद में मैं खाऊंगा, मैं खाऊंगा, इतना दो, इतना। और भाई जो शूट हो है उस टाइम पर भाई देखो, चाय पानी का हो गया, समोसे हो गए, रोटी होगी, तो सारी चीज भाई देख लो, चल रहे हैं। जो अपना कैमरामैन भाई, समोसा कौन लिया? अच्छा, इस साइड भी भाई, ये आप देख सको हो, क्या नाम इनका? सालू। चौथा सीन में यो रहेगा कि आप ठीक हो जाओ बिल्कुल। आप मेरी जो बड़ी सिस्टर उसने बुलाओगे, बड़ी सिस्टर ने बुला के, अरे भाई, वो तो राजी होंगी, स्टोरी है ना, जो स्टोरी जो है, वो रविंद्र भाई बाल और डोडे रखे हैं। क्या हुआ? जमा बढ़िया, ठीक से ना? बढ़िया भाई, आ जाओ भाई। होक्का नू भी पी सको भाई, अगर किसी भाई ने पीना हो तो नू भी पी सको होक्का खा के। ये खा ली है एक बार। हाँ। नहीं, मैं छोड़ दूँ नहीं, खातर होक्को पी लूंगा। अच्छा। बस तो मैं खा लूंगा। भाई साहब, सुंदर भाई, समोसा खा ले तू। अरे, सुंदर। हाँ। मैंने तेरी मोरनी के पर ठमा रखा है। लेना है। नहीं, के ले। भाई साहब, सबसे पहले तेरा लिया। आज बेटा, समोसा खा ले आज। लो, आजा, ये दो। दूसरी चीज, मीठा के? मीठा समोसा। समोसा मीठा करता होता है, इसमें तो आलू, चटनी, मिर्च, अच्छा, अच्छा। हाँ, सबसे ज्यादा तो मीठे तो रसगुल्ले आ रहे हो, रसगुल्ले। माँ तो जड़ा मीठा है। माँ यार देख ले, और घाल ना रे, देख ले, वो ये चटनी और घाल दे भाई। चटनी घाल दी भाई। कौन सी, रेड? हाँ, यार। घाल दे और भाई, ये भाई सालू। हाँ। कैसे हो जी? बढ़िया। ठीक। राम राम सारे ने, कैसे हो आप? वाह जी वाह। तो भाई, या सालू ना बड़ा गुस्सा करा है। नु ले आज जिद्दे इसा हो रही है, इसी हो रही है यार। मैं गुस्सा करूं? कदे तो सासू ने कोन टिकण दे भाई यार। नाटक देखो, हाँ। ये जो सासू ना अपने बेरा मन कुकर फेंक फेंक मारा करे। हाँ। मैं बदले तो लेने पड़े ना, फिर मन में कोई बात रखनी। तो ये कई भाई नु जाना है कि या हकीकत में भी इसी है कि बता ना। ना देखो, तोबा तोबा नु कहा करो, मैं बड़ी शांत स्वभाव की लड़की हूँ। ठीक है, मिलोगे जब बेरा पटेगा। अच्छा। है ना रोशनी मैम, ये मेरी माता ही बता देंगी आपने। रोशनी जी, नू कोन लगदा अक हर जो वीडियो हो उसमें लड़ाई झगड़ा कर दी रहो है ना? इसका रोल है वो। मैं भी हर वीडियो में लड़ाई झगड़ा करूँ। नहीं, आप तो माँ का बात रोल। मैं बताऊँ असली बात। हाँ। बात तो है देखनी के नजरिए में। मेरी है ना कम तो कम इतनी सैड स्टोरी भी है, जिनमें सासू अत्याचार करे है, कदे कोई करे है, वे ही नहीं देखी। लेकिन जिनमें मैं सासू ने तंग करूँ, वे ही नहीं देखी है। तो मैटर यो करे, तुम देखो कौन सी चीज हो। हाँ, या बात है। आज कौन सी चल रही है? सालू। आज है भी पिछले जन्म का कर्ज। अच्छा। सालू बेटा। आपका क्या रोल है इसमें? इसमें मेन रोल मेरा ही है। मैंने पिछले जन्म में अपने सासरे के सारे टपका दिए थे। अच्छा। तो वो कर्ज तारण लग देख ले भाई। या हो, हकीकत में देख ले, सारे वही रोल दे हैं। एक या मैडम, कैसे हो? राम राम जी, ठीक हूँ जी। नाम तो बता दो आपका। नाम सुनीता है जी। ए, समोसा गरम है। अरे मान गए। ए, समोसे चले पकड़े। रोशनी जी। हाँ, सो गए। देख ले, कुकर बोल रहा है। रोशनी ताई भाई, मतलब, की पूरी हेड है। ये होता छो। हाँ। जो वीडियो में तम इनका गुस्सा देखो ना, उस तै घणा इसके भीतर में प्यार है भाई। प्यार है, या या बात हकीकत है, मतलब, सही में नहीं बोलते, दिल तो बोला, उतना प्यार है इसके भीतर में। सही बात। है ना ताई? भाई, प्यार चलो भाई। मेरा कोई खूब चोट लग रही। चलो भाई, राम राम सारे भाइयां ने।